ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारिषाय नमः। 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 ॐ
मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं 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 मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं
मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं
माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय
माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं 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 माधारिषाय
नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय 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 नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय
नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः।
मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं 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 मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं
माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं
मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं
माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारिषाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं
मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारिशाय
नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय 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 नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय
ॐ ह्रीं ब्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। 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 ॐ ह्रीं ब्रीं लूं ऐमाधारेशाय नमः।
मादारिशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं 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 मादारिशाय नमः।
मादारिचाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं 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 मादारिचाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं
मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं
माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं
माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं माधारेशाय
मादारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं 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 मादारेशाय
नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय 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 नमः।
ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ ह्रीं ह्रीं लूं ऐमाधारेशाय नमः। ॐ